श्रीरामकर्णामृतम्। यस्य स्मरणमात्रेण नामभक्ति प्रजायते तं नमामि यदि श्रेष्ठं बोधेन्द्रं जगदां गुरुम्। मङ्गलं भगवान् विष्णोर्मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलं गरुडध्वजः मङ्गलं कोसलेन्द्राय मगनीय गुणाप्तये चक्रवर्ती धनुजाय सार्वभौमाय मङ्गलम्। वेदान्तवेद्याय मेघश्यामलमूर्तये पुंसामोहनरूपाय पुण्यश्लोकाय मङ्गलम्। विश्वामित्रान्तरङ्गाय मिथिलानगरीपतेः वाक्यानां परिपाकाय भव्यरूपाय मङ्गलम्। पितृभक्ताय सततं भ्रातृभिः सगदितया नन्दिता किल लोकाय रामचन्द्राय मङ्गलम्। त्यक्तसाकेतवासाय चित्रकूटविहारिणे सेव्याय सर्वयमिनां धीरोदात्ताय मङ्गलम्। सौमित्रिणा च जानक्या चापपानासितारिणा संसेव्याय सदा भक्त्या सानुजायास्तु मङ्गलम्। दण्डकारण्यवासाय कण्ठितामरसत्रवे कृत्रराजाय भक्ताय मुक्तिदायास्तु मङ्गलम्। शातरं शबरीदत्त फलमूलाभिलाषिणे सौलभ्यपरिपूर्णाय सद्वोत्युक्ताय मङ्गलम्। हनुमत्समवेताय हरिसाभीष्टदायिने वालिप्रमदनायास्तु महाधीराय मङ्गलम्। श्रीमते रघुवीराय सेतुलङ्कितसिन्धवे जितराक्षसराजाय रणधीराय मङ्गलम्। आशात्यनगरीं दिव्याम् अभिषिक्ताय सीतया राजाधिराजराजाय रामभद्राय मङ्गलम्। विभीषणकृते प्रीत्या विश्वाभीष्टप्रदायिने जानकी प्राणनादाय सदा रामाय मङ्गलम्। श्रीरामं त्रिजगद्गुरुं सुरवरं सीतामनोनायकं श्यामाङ्गं शशिकोटिपूर्णवदनं सञ्जत्कलाकौस्तुभं सौम्यं सत्यगुणोत्तमं सुसरयू धीरे वसन्तं प्रभुं द्राधारं सकलार्थसिद्धिसहितं वन्दे रघूणां पतिम्। श्रीराघवं दशरथात्मजमप्रमेयं सीतापतिं रघुवरान् वयरत्नदीपम् आजानुबाहुमरविन्ददलायदाक्षं रामं निशाचरविनाशकरं नमामि। श्रीरामचन्द्र करुणाकर राघवेन्द्र
राजेन्द्रचन्द्र रघुवंश समुद्रचन्द्र सुग्रीवनेत्रयुगलोत्पलपूर्णचन्द्र सीतामणकुमुदचन्द्र नमो नमस्ते सीतामनो मानसराजहंस संसारसन्दापकर क्षमावन् श्रीरामदैत्यान्तक शान्तरूप श्रीतारकब्रह्म नमो नमस्ते विष्णो राघव वासुदेव नृगरे देवौक चूडामणे संसारानव कर्णधारक हरे कृष्णाय तुभ्यं नमः सुग्रीवादिसमस्तवानरवरैः संसेव्यमानं सदा विश्वामित्र पराशरादिमुनिभिः संस्तूयमानं भजे रामं चन्तनशीतलं सिधिसुता मोगाकरं श्रीकरं वैदेहीनयनारविन्दमिहिरं सम्पूर्णचन्द्राननं राजानं करुणासमेत नयनं सीतामनोनन्दनं सीतादर्पणचारुकण्डललितं वन्दे सदा राघवम् जानाति रामतम राम रुचिं मगेशो जानाति कौतमसती शरणप्रभावं जानाति दोर्बलपराक्रममीशचाभो जानात्यमोघपटुपानकदिं वयोधिः माता रामो मत्पिता रामचन्द्रो प्रादा रामो मत्सखा राघवेशः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालुः नान्यं दैवं नैव जाने न जाने विमलकमलनेत्रं विस्फुरन्नीलगात्रं तपनकुलपवित्रं दानवद्वन्तमित्रं भुवनशुभचरित्रं भूमिपुत्रीकलत्रं दशरथवरपुत्रं नौमि रामाख्यमित्रम् माके माके सागिना रत्नवेती वेत्यां वेत्यां किन्नरी बृन्दगीतं गीते गीते मञ्जुला लाभगोष्ठी गोष्ठ्यां गोष्ठ्यां त्वत्कथा रामचन्द्र वृक्षे वृक्षे वीक्षिता भक्षिसङ्गाः सङ्गे सङ्गे मञ्जुला मोदवाक्यं वाक्ये वाक्ये मञ्जुला लाभगोष्ठी गोष्ठ्यां गोष्ठ्यां त्वत्कथा रामचन्द्र तुरिततिमिरचन्द्रो दुष्टकञ्जातचन्द्रक सुरकुवलयचन्द्र सूर्यवंशाब्दिचन्द्रक स्वजननिवगचन्द्र शत्रुराजीवचन्द्रक प्रणतकुमुदचन्द्रक पातु मां रामचन्द्रक कल्याणदं कौशिकयज्ञबालं कलानिधिं काञ्चनशैलधीरं कञ्जातनेत्रं करुणासमुद्रं काकुत्स्थरामं कलयामि चित्ते राजीवायतलोचनं रघुवरं नीलोद्बलश्यामलं
मन्ताराञ्चितमण्डपे सुललिते सौवर्णके पुष्पके आस्थाने नवरत्नराजिकचिते सिंहासने संस्थितं सीतालक्ष्मणलोकपालसहितं वन्दे मुनीन्द्रास्पदम् ध्याये रामं सुधांसुं नदसकल भवारण्यतापप्रकारं श्यामं शान्तं सुरेन्द्रं सुरमुनिविनुतं कोटिसूर्यप्रकाशं सीतासौमित्रिसेव्यं सुरनरसुखमं दिव्यसिंहासनस्थं छायाग्ने रामचन्द्रं स्मितरुचिरमुखं सर्वदा मे प्रसन्नम् इन्द्रनीलमणिसन्निपदेकं वन्दनीयमसकृन्मुनिबृन्दै लम्बमानतुलसीवनमालं चिन्तयामि सततं रघुवीरं सम्पूर्णचन्द्रवदनं सरसीरुहाक्षं माणिक्यकुण्डलधरं मुकुटाभिरामं शाम्बेयगौरवसनं सरचापहस्तं श्रीरामचन्द्रमनिशं मनसा स्मरामि माधुस्पार्श्वे चरन्तं मणिमयशयने मञ्जुभूषाञ्चिताङ्गं मन्दं मन्दं पिबन्तं मुकुलितनयनं स्तन्यमन्यस्तनाग्रम् अङ्कुल्याक्रैस्पृशन्तं शुकपरवशया सस्मितालिङ्गिताङ्गं गाढं गाढं जनन्या कलयतु हृदयं मामकं रामबालम् रामाभिरामं नयनाभिरामं वाचाभिरामं वदनाभिरामं सर्वाभिरामं च सदाभिरामं वन्दे सदा दाशरथिं च रामम् रासप्तोच्चारमात्रेण मुखानिर्यादिपादकाः पुनः प्रवेशभीत्या च महारस्तु कवाडवत् अनर्घमाणिक्यविराजमान श्रीपादुका अलङ्कृत शोभनाभ्याम् अशेषबृन्दारकवन्दिताभ्यां नमो नमो रामपदाम्बुजाभ्याम् सलत्कनककुण्डलो लसितदिव्यगण्डस्थलं चराचरजगन्मयं चरणपद्मगङ्गाश्रयं चतुर्विधबलप्रदं चरमपीडमध्यस्थितं सिदं समखिलास्पदं दशरथात्मजं चिन्तये सनन्तनमुनिप्रियं सकलवर्णवेदात्मकं समस्तनिगमागमं स्फुरिदधत्वसि सिंहासनं सहस्रनयनाब्जजात्यम् अमरबृन्दसंसेवितं समष्टिपुरवल्लभं
दशरथात्मजं चिन्तये जाग्रत्स्वप्नसुषुप्तिकालविलसत् दत्वात्मसिन्मात्रकं चैतन्यात्मकम् आदिपापरहितं भूम्यादि तन्मात्रकं चाभव्यादि समस्तयोगकुलकं साङ्ख्यादिदत्वात्परं सप्तावास्यमगं नमामि सततं व्युत्पत्तिनाशात् परम् इक्ष्वाकुवंशानव जातरत्नं सीताङ्कना यौवन भाग्यरत्नं वैकुण्ठरत्नं मम भाग्यरत्नं श्रीरामरत्नं शिरसा नमामि इक्ष्वाकुनन्दनं सुग्रीवपूजितं त्रैलोक्यरक्षकं सत्यसन्तं सदा राघवं रघुपतिं राजीवलोचनं रामचन्द्रं भजे राघवेशं भजे भक्तप्रियं भक्तसमाधिगम्यं चिन्ताकरं चिन्तितकामधेनुं सूर्येन्दुकोटिद्युतिभास्करं तं रामं भजे राघव रामचन्द्रं श्रीरामं जनकक्षिरीश्वरसुता वक्त्राम्बुजाहारिणं श्रीमद्भानुकुलाब्धिकौस्तुभमणिं श्रीरत्नवक्षस्थलं श्रीकण्ठात्यमरौकरत्नमकुटा अलङ्कारपादाम्बुजं श्रीवत्सोज्ज्वलम् इन्द्रनीलशतृशं श्रीरामचन्द्रं भजे रामचन्द्रचरिताकथामृतं लक्ष्मणाग्रजगुणानुकीर्तनं राघवेश तव पादसेवनं सम्भवन्तु मम जन्म जन्मनि अज्ञानसम्भव भवाम्बुधिपाडभग्निर् अव्यक्तदत्वनिगर प्रणवादिरूढक सीतासमेतम् अनुजेन हृदन्तराले प्राणप्रयाणसमये मम सन्निधत्ते रामो मत्कुलदैवतं सकरुणं रामं भजे सादरं रामेणाखिल घोरपापनिहति रामाय तस्मै नमः रामा नास्ति जगत्त्रयैक सुलभो रामस्य दासोऽस्म्यहं रामे प्रीतिरदीव मे कुलकुरो श्रीराम रक्षस्व माम् वैदेही सकितं शुतृमतले पैमे मगामण्डपे मध्ये पुष्पगमासने मणिमये वीरासने संस्थितम् अग्रे वाचयति प्रपञ्चन सुते तत्त्वं मुनिभ्यः परं व्याख्यान्तं परदादिभिः परिवृतं रामं भजे श्यामलं वामे भूमिसुता पुरस्तु हनुमान् पश्चात् सुमित्रासुत
शत्रुघ्नो भरतश्च पार्श्वतलयोर्वाय्वादिको नैष्वपि सुग्रीवश्च विभीषणश्च युवराट् तारासुतो जाम्बवान् मध्ये नीलसरोजकोमलरुचिं रामं भजे श्यामलम् केयूराङ्कतकङ्कणै मणिकणै वैरोचमानं सता रागापर्वणि चन्द्रकोटिसदृशं छत्रेण वैराजितम् देमस्तम्भ सहस्रषोडशयुते मध्ये महामण्डपे देवे संवरदादिभिः परिवृतं रामं भजे श्यामलम् साकेते शरदिन्दुकुन्दधवले सौखे महामण्डपे पर्यस्ताकरुधूपधूमपटले कर्पूरदीपोज्ज्वले सुग्रीवाङ्कतवायुपुत्र सखितं सौमित्रिणा सेवितं लीलामानुषविग्रहं रघुपतिं रामं भजे श्यामलम् शान्तं शारदचन्द्रकोटिशतृशं चन्द्राभिरामाननं चन्द्राकाग्निविकासिकुण्डलतरं चन्द्रावदं संस्तुतं वीणापुस्तकसाक्षसूत्रविलसत् व्याख्यानमुद्रार्गरं देवेशं भरतादिभिर्परिवृतं रामं भजे श्यामलम् रामं राक्षसमर्दनं रघुपतिं शक्रारिविध्वंसिनं सुग्रीवेप्सितराज्यतं सुरपते पुत्रान्तकं शार्ङ्गिनं भक्तानामभयप्रदं भयकरं पावौकविध्वंसिनं सीतासेवितपादपद्मयुगलं रामं भजे श्यामलम् कन्दर्पायुतकोटिकोटितुलितं कालाम्बुदश्यामलं कम्बुग्रीवमुदार कौस्तुभतरं कर्णावतं सोद्बलं कस्तूरीतिलगोज्ज्वलं स्मितमुखं चिन्मुद्रयालङ्कृतं सीतालक्ष्मणवायुपुत्रसखितं सिंहासनस्थं भजे साकेते नवरत्नपङ्क्तिकसिते चित्रध्वजालङ्कृते वासे स्वर्णमये तलाष्टललिते पद्मे विमानोत्तमे आसीनं वरदाति सोदरजनैः शाखामृतैः किन्नरैः दिक्पालैर्मुनिपुङ्गवै नृपगणैः स्तं सेव्यमानं भजे
कस्तूरी घनशारकुङ्कुमलस श्रीचन्दनालङ्कृतं गन्धर्पादिकसुन्दरं गणनिपं कागुस्तवं सत्वजं कल्याणाम्बरवेष्टितं कमलया युक्तं कलावल्लभं कल्याणाचलकार्मुकप्रियसखं कल्याणरामं भजे। मुक्तेर्मूलं मुनिवरकृता नन्दकन्तं मुकुन्दं कूढस्थाख्यं सकलवरदं सर्वचैतन्यरूपं नादातीतं कमलनिलयं नादनादान्ततत्त्वं नादातीतं प्रकृतिरहितं रामचन्द्रं भजेऽहम्। ताराकारं निखिलनिलयं दत्त्वस्मस्यादिलक्ष्यं सप्तावाच्यं त्रिगुणरहितं व्योममङ्कुष्टमात्रं निर्वाणाख्यं सकुणमगुणं व्योमरन्ध्रान्तरस्थं सौषुम्नान्त प्रणवसकितं रामचन्द्रं भजेऽहम्। निजानन्दकारं निगमधुरकाराधिपतं परब्रह्मानन्दं परमपदकं पापहरणं कृपापारावारं परमपुरुषं पद्मनिलयं भजे रामं श्यामं प्रकृतिरहितं निर्गुणमगं। साकेते नगरे समस्तमहिमा धारे जगन्मोहने रत्नस्तम्भसहस्रमण्डपमगा सिंहासने साम्बुजे विश्वामित्रवसिष्ठगौतमसुख व्यासादिभिर्मौनिभिः ध्येयं लक्ष्मणश्लोकपालसहितं सीतासमेतं भजे। रामं श्यामाभिरामं रविशशिनयनं कोटिसूर्यप्रकाशं दिव्यं दिव्यास्त्रपाणि शरमुखशरदिं चारुकोदण्डहस्तं कालं कालाग्निरुद्रं रिपुकुलदहनं विघ्नविच्छेददक्षं भीमं भीमाटकासं सकलभयहरं रामचन्द्रं भजेऽहम्। या श्रीरामं भुवनैकसुन्दरतनुं दाराधरश्यामलं राजीवायतलोचनं रघुवरं रागेन्दुबिम्बाननं कोदण्डातिनिजायुधाश्रितभुजैर्प्रान्तं विदेहात्मजा दीशं भक्तजनावनं रघुवरं श्रीरामचन्द्रं भजे। श्रीवत्साकमुदारकौस्तुभलसत्
पीताम्बरालङ्कृतं नानारत्नविराजमानमकुटं नीलाम्बुदश्यामलं कस्तूरिघनसारसर्चिततनुं मन्तारमालादरं गन्धर्पायुधसुन्दरं रघुपतिं सीतासमेतं भजे। सदानन्ददेवे सहस्रारपद्मे कलचन्द्रपीयूषधारामृदान्ते स्थितं राममूर्तिं निषेवे निषेवे अन्यदैवं न सेवे न सेवे न सेवे। सुधापासितद्वीपमध्ये विमाने शुपर्वालिवृक्षोज्ज्वले शेषतल्पे निषन्नं रमाङ्गं निषेवे निषेवे अन्यदैवं न सेवे न सेवे न सेवे। सिदं समानन्दमानन्दगन्तं शुशुम्नाख्यरन्ध्रान्तराले च हंसं सचक्रं सशङ्खं सपीताम्बराङ्गं परञ्जान्यदैवं न जाने न जाने। चतुर्वेदकूटोलसत्कारणाख्यं स्फुरद्दिव्यमयिमाणिके भोगितल्पे परन्ताममूर्तिं निषन्नं निषेवे निषेवे अन्यदैवं न सेवे न सेवे। सिंहासनस्थं सुरसेवितव्यं रत्नाङ्कितालङ्कृतपादपद्मं सीतासमेतं शशिसूर्यनेत्रं रामं भजे राघव रामचन्द्रं। रामं पुराणपुरुषं रमणीयवेषं राजाधिराजमकुटार्चितपादपीठं सीतापतिं सुनयनं जगदेकवीर्यं श्रीरामचन्द्रमनिशं कलयामि चित्ते। परानन्दवस्तुस्वरूपादिसाक्षीं परब्रह्मगम्यं परञ्ज्योतिमूर्तिं पराशक्तिमित्रा प्रियाराधिताङ्घ्रीं परन्तापरूपं भजे रामचन्द्रम्। मन्दस्मितं कुण्डलकण्डपागं पीताम्बरं भूषणभूषिताङ्गं नीलोत्पलाङ्गं भुवनैकमित्रं रामं भजे राघव रामचन्द्रम्। अचिन्त्यम् अव्यक्तम् अनन्तरूपम् अद्वैतमानन्दम् अनादिगम्यं पुण्यस्वरूपं पुरुषोत्तमाख्यं रामं भजे राघव रामचन्द्रम्। पद्मासनस्थं सुरसेवितव्यं पद्मालयानन्दगडाक्षवीक्ष्यं गन्धर्वविद्याधर गीयमानं रामं भजे राघव रामचन्द्रम्। आनन्दकीर्तिं वरदं प्रसन्नं पद्मासनं सेवक पारिजातं राजाधिराजं रघुवीरकेतुं रामं भजे राघव रामचन्द्रम्।
शुक्रीवमित्रं सुजनानुरूपं लङ्काहरं राक्षसवंशनाशं वेदाश्रयाङ्कं विपुलायदाक्षं रामं भजे राघव रामचन्द्रं। श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम। सकृत्प्रणदरक्षायां साक्षी यस्य विभीषणः शापराध प्रतीकार श्रीरामो गतिर्मम। फलमूलासिनौ दान्तौ तापसौ धर्मचारिणौ रक्षकुलविहन्तारौ प्रातरौ राम लक्ष्मणौ तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीक विशालाक्षौ श्रीरकृष्णाजिनाम्बरौ कौसल्यानयनेन्दुं दशरथमुखारविन्द मार्ताण्डं सीतामानसहंसं रामं राजीवलोचनं वन्दे। पर्जनं भवबीजानां मार्जनं सुखसम्पदां दर्जनं यमदूतानां राम रामेति कीर्तनं। न जाने जानकी जाने रामध्वन्नाम वैभवं सर्वेषु भगवान् शम्भुः वाल्मीकिर्वेत्ति वानवा। करदलत्रुदशापं कालमेघस्वरूपं सरसिजदलनेत्रं सारुहासं सुगात्रं विचिनुतवनवासं विक्रमोदक्रवेशं प्रणमदर रघुनाथं जानकी प्राणनाथम्। विद्युत्स्फुरन्मकरकुण्डलदीप्तचारु कण्ठस्थलं मणिकिरीट विराजमानं पीताम्बरं जलदनीलमुतारकान्तिं श्रीरामचन्द्रमनिशं कलयामि चित्ते। रत्नोत्लज्ज्वलितकुण्डलगण्डभागं कस्तूरिकातिलकशोभितबालभागं कर्णान्तदीर्घनयनं करुणाकटाक्षं श्रीरामचन्द्रमुखमात्मनि सन्निधत्तं। वैदेही सहितं च लक्ष्मणयुतं कैकेयी पुत्रान्वितं सुग्रीवं च विभीषण अनिलसुतौ नीलं नलं साङ्गदं विश्वामित्रवसिष्ठगौतमभरत वाजादिकान् मानयन् रामो मारुति सेवितस्मरतु मां साम्राज्य सिंहासने। सकलगुणनिदानं योगिभिस्तूयमानं भजितसुरविमानं रक्षितेन्द्रादिमानं महितवृषभयानं सीतया शोभमानं स्मरतु हृदयभानुं ब्रह्मरामाभिरामम्। त्रिदशकुमुदचन्द्रो दानवाम्भोजचन्द्रो दुरिततिमिरचन्द्रो योगिनां ज्ञानचन्द्रः
प्रणतनयनचन्द्रो मैथिली नेत्रचन्द्रो दशमुखरिपुचन्द्रक पातु मां रामचन्द्रक यन्नामैव सहस्रनाम शतृशं यन्नाम वेदैः समं यन्नामाङ्कितवाक्यमासुरफल स्त्रीगर्भविच्छेदनम् यन्नाम स्वपचार्य भेदरहितं मुक्तिप्रदानोज्ज्वलं तन्नामार्लघुराम राम रमणं श्रीराम नामामृतम् राजीवनेत्र रघुपुङ्गव रामभद्र रागेन्दुबिम्ब शत्रुशानन नीलगात्र रामाभिराम रघुवंश समुद्भवत्वं श्रीरामचन्द्र मम देहि करावलम्बं माणिक्यमञ्जीरपथारविन्दं रामार्गसम्बुल्लमुखारविन्दं भक्ताभयप्राभिकरारविन्दं देवीं भजे राघव वल्लभां त्वाम् जयदु विजयकारी जानकी मोदकारी तवनकुलविहारी दण्डकारण्यचारी दशवदनकुडारी दैत्यविच्छेदकारी मणिमकुटकधारी चण्डगोदण्डधारी रामा पिता राघव एव माता रामः सुबन्धुश्च सखाकितश्च रामो गुरुर्मे परमं च दैवं रामं विना नान्यमहं स्मरामि श्रीराम मे त्वं हि पिता च माता श्रीराम मे त्वं हि सुकृच्च बन्धुः श्रीराम मे त्वं हि गुरुश्च कोष्ठी श्रीराम मे त्वं हि समस्तमेव रामचन्द्रचरितामृतबाणं सोमपानसदकोटिसमानं सोमपानसदकोटिप्रिया जन्मनैधि रघुनायकनाम्ना राम राम दया सिन्धो रावणारे जगत्पते त्वत्पादकमलासक्ति भवेज्जन्मनि जन्मनि श्रीरामचन्द्रेति दयापरेति भक्तप्रियेति भवबन्धनमोचनेति नातेति नागशयनेति सदास्तुवन्तं मां पाहि पीदमनिशं कृपणं कृपालु अयोध्यानाथराजेन्द्र सीताकान्त जगत्पते श्रीराम पुण्डरीकाक्ष रामचन्द्र नमोऽस्तुते। हे राम हे रमण हे जगदेकवीर हे नाथ हे रघुपते करुणालवाल हे जानकी रमण हे जगतेक बन्धो मां पाहि दीनमनिशं कृपणं कृतघ्नं जानाति रामदवदत्व गतिं हनुमान् जानाति राम तव सख्य गतिं कपीशक जानाति राम तव युक्त गतिं तदास्ये जानाति राम धनदानुज एव सत्यम् सेव्यं श्रीरामचन्द्रं श्रवणसुपकरं
श्रेष्ठसुज्ञानिमन्त्रं स्तौव्यं श्रीराममन्त्रं नरकदुरितदुर्वारनिर्घातमन्त्रं भव्यं श्रीराममन्त्रं भजतु भजतु संसारनिस्तारमन्त्रं दिव्यं श्रीराममन्त्रं दिवि भुवि विलसन् मोक्षरक्षैकमन्त्रम् निखिलनिलयमन्त्रं नित्यदत्वाक्यमन्त्रं भवकुलहरमन्त्रं भूमिजाप्राणमन्त्रं भवनजनुतमन्त्रं पार्वतीमोक्षमन्त्रं पशुपतिनिजमन्त्रं पातु मां राममन्त्रं प्रणवनिलयमन्त्रं प्राणनिर्वाणमन्त्रं प्रकृतिपुरुषमन्त्रं ब्रह्मरुद्रेन्द्रमन्त्रं प्रकटदुरितरागद्वेषनिर्नाशमन्त्रं रघुपतिनिजमन्त्रं राम रामेति मन्त्रं दशरथसुतमन्त्रं दैत्यसंहारमन्त्रं विबुधविनुदमन्त्रं विश्वविख्यातमन्त्रं मुनिगणनुतमन्त्रं मुक्तिमार्गैकमन्त्रं रघुपतिनिजमन्त्रं राम रामेति मन्त्रं संसारसागरभयाभगविश्वमन्त्रं साक्षान्मुमुक्षुजनसेवितसिद्धमन्त्रं शारङ्गहस्तमुखहस्तनिवासमन्त्रं कैवल्यमन्त्रमनिशं भज राममन्त्रं जयतु जयतु मन्त्रं जन्मचाबल्यमन्त्रं जननमरणभेद क्लेशविच्छेदमन्त्रं सकलनिगममन्त्रं सर्वशास्त्रैकमन्त्रं रघुपतिनिजमन्त्रं राम रामेति मन्त्रं जगति विशदमन्त्रं जानकी प्राणमन्त्रं विबुधविनुदमन्त्रं विश्वविख्यातमन्त्रं दशरथसुतमन्त्रं दैत्यसंहारमन्त्रं रघुपतिनिजमन्त्रं राम रामेति मन्त्रं ब्रह्मादियोगिमुनिपूजितसिद्धमन्त्रं दारिद्र्यदुःखभवरोगविनाशमन्त्रं संसारसागरसमुद्धरणैकमन्त्रं वन्दे महाभयकरं रघुनाममन्त्रं शत्रुच्छेदैकमन्त्रं शरशमुपनिषत् वाक्यसम्पूज्यमन्त्रं संसारोद्धारमन्त्रं समुचितसमये सङ्गनिर्याणमन्त्रं सर्वैश्वर्यैकमन्त्रं व्यसनभुजन सन्दष्टचन्त्राणमन्त्रं जिह्वे श्रीराममन्त्रं जप जप सफलं जन्मसाफल्यमन्त्रं नित्यं श्रीराममन्त्रं निरुपममधिकं नीतिसुज्ञानमन्त्रं सत्यं श्रीराममन्त्रं
सदमलहृदये सर्वदारोग्यमन्त्रम् स्तुत्यं श्रीराममन्त्रं सुललितसुमनस सौख्यसौभाग्यमन्त्रं पठ्यं श्रीराममन्त्रं भवनजवरतं पादु मां राममन्त्रम् व्यामोघप्रशमौषधं मुनिमनो वृत्तिप्रवृत्त्यौषधं दैत्योन्मूलकरौषधं भवभय प्रध्वंसनैकौषधं भक्तानन्दकरौषधं त्रिभुवने सञ्जीवनैकौषधं श्रेयप्राप्तिकरौषधं पिबमनक श्रीरामनामौषधम् सकलभुवनरत्नं सर्वशास्त्रार्थरत्नं शमरविजयरत्नं सच्चिदानन्दरत्नं दशमुखहररत्नं दानवारादिरत्नं रघुकुलनृपरत्नं पातु मां रामरत्नं सकलभुवनरत्नं सच्चिदानन्दरत्नं सकलहृदयरत्नं सूर्यबिम्बान्तरत्नं विमलसुकृतरत्नं वेदवेदान्तरत्नं पुरहरजपरत्नं पातु मां रामरत्नं निगमशिखररत्नं निर्मलानन्दरत्नं निरुपमगुणरत्नं नादनादान्तरत्नं दशरथकुलरत्नं द्वादशान्तस्तरत्नं पशुपतिजपरत्नं पातु मां रामरत्नं सदमगसुधरत्नं षोडशान्तस्तरत्नं मुनिजनजपरत्नं मुख्यवैकुण्ठरत्नं निरुपमगुणरत्नं नीरजान्तस्तरत्नं परमपदविरत्नं पातु मां रामरत्नं सकलसुकृतरत्नं सत्यवाक्यार्थरत्नं समदमगुणरत्नं शाश्वतानन्दरत्नं प्रणयनिलयरत्नं प्रस्फुटद्योतिरत्नं परमपदविरत्नं पातु मां रामरत्नं निगमशिखररत्नं नित्यमासास्त्यरत्नं जननुतनृपरत्नं जानकीरूपरत्नं भुवनवलयरत्नं भूभुजामेघरत्नं रघुकुलवररत्नं पातु मां रामरत्नं विशालनेत्रं परिपूर्णगात्रं सीताकलत्रं सुरवैरिजैत्रं कारुण्यपात्रं जगदपवित्रं श्रीरामरत्नं प्रणतोऽस्मि नित्यम् हे गोपालक हे दया जलनिते हे शत्रूणां बोधिते हे दैत्यान्तक हे विभीषण दया परीन हे भूपते हे वैदेकसुता मनोजविकृते हे कोटिमाराकृते हे नव्याम्बुज नेत्रपालय परं
जानामि न त्वां विना। यस्य किञ्चिदपि नो हरणीयं कर्म किञ्चिदपि नो चरणीयं रामनाम च सदा स्मरणीयं लीलया भवजलं तरणीयं। दशरथसुतमीशं दण्डकारण्यवासं सदमगमणिनीलं जानकी प्राणलोलं सकलभुवनमोहं सन्नुतां बोधतेहं बहुलनुदसमुद्रं भावये रामभद्रम्। विशालनेत्रं परिपूर्णगात्रं शीताकलत्रं सुरवैरिजैत्रं जगत्पवित्रं परमात्मतन्त्रं श्रीरामचन्द्रं प्रणमामि चित्ते। जय जय रघुराम श्रीमुगाम्बोजबाणो जय जय रघुवीर श्रीमदाम्बोजनेत्र जय जय रघुनाथ श्रीकराम् अर्चिताङ्घ्रि जय जय रघुवर्य श्रीशकारुण्य सिन्धो। मन्तारमूले मणिपीठसंस्थं सुधाप्लुतं दिव्यविराडस्वरूपं सपिन्तुनादान्तकलान्तदुर्यक मूर्तिं भजेकं रघुवंशरत्नम्। नादं नाथविनीलसिद्धपवनं नाथान्ततत्त्वप्रियं नामाकारविवर्जितं नवगण श्यामागनादप्रियं नादाम्बोजमरन्तमर्तविलसत् भृङ्गं मदान्तस्थितं नादान्तध्रुवमण्डलाब्जरुचिरं रामं भजे तारकम्। नानाभूतहृदब्जपद्मनिलयं नामोज्ज्वलाभूषणं नामस्तोत्रपवित्रिदत्त्रिभुवनं नारायणाष्टाक्षरम् नादादेन्दुकलत्सुताप्लुदधनुं नानात्मचिन्मन्त्रकं नानाकोटियुगान्तभानुशतृशं रामं भजे तारकम्। वेद्यं वेदगुरुं विरिञ्चि जनकं वेदान्तमूर्तिं स्फुरत् वेदं वेदकलापमूलमहिमा दारान्तगन्धाकुरम् वेदशृङ्गसमानशेषशयनं वेदान्तवेद्यात्मकं वेदाराधितपादपङ्कजमहं रामं भजे तारकम्। मञ्जीवं मदनुग्रहं मददीपं मद्भावनं मत्सुखं मद्दादं मम सद्गुरुं मम वरं मोकान्तविच्छेदनं
मत्पुण्यं मदनेकबान्धवजनं मज्जीवनं मन्नितिं मत्सिद्धिं मम सर्वकर्मसुकृतं रामं भजे राघवम् नित्यं नीरजलोचनं निरुपमं निवारसुकोपमं निर्भेदानुभवं निरन्तरगुणं नीलाङ्गरागोज्ज्वलं निष्पापं निगमागमार्चितपथं नित्यात्मकं निर्मलं निष्पुण्यं निखिलं निरञ्जनपदं रामं भजे तारकम् ध्यायेद्वां हृदयाम्बुजे रघुपतिं विज्ञानदीपाङ्कुरं हंसपरम्परादिमहिमा दारं जगन्मोहनम् हस्ताम्बोजगदाब्जशक्रमतुलं पीताम्बरं कौस्तुभं श्रीवत्सं पुरुषोत्तमं मणिनिपं रामं भजे तारकम् सत्यज्ञानमनन्तम् अच्युतम् अजं साव्याकृतं तत्परं कूटस्थादिसमस्तसाक्षिमनघं साक्षात् विराटत्वदम् वेद्यं विश्वमयं स्वलीनभुवन स्वराज्यसौख्यप्रदं पूर्णं पूर्णधरं पुराणपुरुषं रामं भजे तारकम् रामं राक्षसवंशनाशनकरं नागेन्दुबिम्बाननं रक्षोरिं रघुवंशवर्धनकरं रक्ताधरं राघवम् राधायात्मनिवासिनं रघुनिपं रम्यं रमानायकं रन्ध्रान्तर्गतशेषसायिनमगं रामं भजे तारकम् ओदप्रोदसमस्तवस्तुनिश्चयम् ओङ्कारबीजाक्षरम् ओङ्कारप्रकृतिं षडक्षरगीतम् ओङ्कारकन्दाङ्कुरम् ओङ्कारस्फुटभूर्भुवस्सु परितम् ओगत्रयाराधितम् ओङ्कारोज्ज्वलसिंहपीठनिलयं रामं भजे तारकम् साकेतेन करे समस्तसुखते हर्म्येऽब्जकोटिद्युते नक्षत्रग्रहपङ्क्तिलग्नशिखरे चान्तर्यभङ्गेरुके
वाल्मीकात्रिपराशरादिमुनिभिर्संसेव्यमानं स्थितं सीतालङ्कृतवामभागमनिशं रामं भजे तारकम्। वैकुण्ठे नगरे सुरतृमतले सानन्दवप्रान्तरे नानारत्नविनिर्मितस्फुटपटु प्राकारसंवेष्टिते सौधेन्दुपलशेषतल्पललिते नीलोत्पलचादिते पर्यङ्के शयनं रमादिशकितं रामं भजे तारकम्। वन्दे राममनादिपुरुषम् अजं वन्दे रमानायकम् वन्दे हारकिरीटकुण्डलधरं वन्दे सुनीलद्युतिं वन्दे चापकलम्बगोज्ज्वलकरं वन्दे जगन्मङ्गलं वन्दे भक्तिरदात्मजं मम गुरुं वन्दे सदा राघवम्। वन्दे सौनकगौतमातभिनुतं वन्दे घनश्यामलं वन्दे तारकपीठमध्यनिलयं वन्दे जगन्नायकं वन्दे भक्तजनौकदेवी वटपं वन्दे धनुर्वल्लभं वन्दे दत्त्वमशीदिवाक्यजनकं वन्दे सदा राघवम्। वन्दे सूर्यशशाङ्कलोचनयुगं वन्दे जगत्पावनं वन्दे पत्रसहस्रपद्मनिलयं वन्दे पुरारीप्रियं वन्दे राक्षसवंशनाशनकरं वन्दे सुतासीदलं वन्दे देवगभीन्द्रकोटिविनुतं वन्दे सदा राघवम्। वन्दे सागरगर्वपङ्कविसिकं वन्दे जगज्जीवनं वन्दे कौशिकयागरक्षककरं वन्दे गुरूणां गुरुं वन्दे बाणसरासनोज्ज्वलकरं वन्दे जडावल्कलं वन्दे लक्ष्मणभूमिजान्विदमकं वन्दे सदा राघवम्। वन्दे पाण्डरपुण्डरीकनयनं वन्दे अब्जबिम्बादनं वन्दे कम्बुकलं कराब्जयुगलं वन्दे ललाटोज्ज्वलं वन्दे पीतद्कूलम् अम्बुदनिपं वन्दे जगन्मोहनं वन्दे कारणमानुषज्वलदनुं वन्दे सदा राघवम्। वन्दे नीलसरोजकोमलरुचिं वन्दे जगद्वन्दितं
वन्दे सूर्यकुलाब्धिकौस्तुभमणिं वन्दे सुरारातिथं वन्दे पातकपञ्चकप्रकरणं वन्दे जगत्कारणं वन्दे विंशतिपञ्चतत्त्वरहितं वन्दे सदा राघवम् वन्दे साधकवर्गकल्पकतरुं वन्दे त्रिमूर्त्यात्मकं वन्दे नादलयान्तरस्थलकतं वन्दे त्रिवर्गात्मकं वन्दे रागविहीनचित्तसुलभं वन्दे सभानायकं वन्दे पूर्णदयामृदार्णवमहं वन्दे सदा राघवम् वन्दे सात्विकतत्त्वमुत्थिततनुं वन्दे सुधातायकं वन्दे चारु चतुर्भुजं मणिनिभं वन्दे षडब्जस्थितं वन्दे ब्रह्मपिपीलिकातिनिलयं वन्दे विराट्विग्रहं वन्दे पन्नगदल्पसायिनमगं वन्दे सदा राघवम् सिंहासनस्थं मुनिसिद्धसेव्यं रक्तोद्बलालङ्कृतपादपद्मं सीतासमेतं शशिसूर्यनेत्रं रामं भजे राघव रामचन्द्रं श्रीरामभद्राश्रितसद्गुरूणा पादारविन्दं भजतां नराणाम् आरोग्यम् ऐश्वर्यम् आनन्दकीर्तिरन्ते च विष्णु पदभस्ति सत्यम् दशरथवरपुत्रं जानकी सत्कलत्रं दशमुखहरदक्षं पद्मभद्रायदाक्षं करधृतचरचापं चारुमुक्ताकलापं रघुकुलनृपसैन्यं राममीटे शरण्यम् दशमुखगजसिंहं दैत्यगर्वादिरंहं कदनभयदहस्तं तारकब्रह्मशस्तं मणिखचितकिरीटं मञ्जुलालाभवाडं दशरथकुलचन्द्रं रामचन्द्रं भजेऽहम् रामं शरोरुहाक्षममलं लङ्कादिनादान्तकं कौसल्या नयनोत्सुकं रघुवरं रागेन्द्रतल्पस्थितं वैदेही कुचकुम्भकुङ्कुमरजो अलङ्कार हारं हरिं मायामानुषविग्रहं रघुपतिं सीतासमेतं भजे रामं राक्षसमर्दनं रघुवरं दैत्येयविध्वंसिनं ग्रीवेसितराज्यतं सुरपतेर्भीत्यन्तकं शार्ङ्गिनं भक्तानामभयप्रदं भयहरं पापौगविध्वंसिनं शामीरिस्तुतपादपद्मयुगलं सीतासमेतं भजे
यत्पादाम्बुजरेणुना मुनिसती मुक्तिङ्गदायन्मग पुण्यं पादगणासनं त्रिजगतां पादे स्मृतं पावनं स्मृत्वा राघवम् अप्रमेयममलं पूर्णेन्दुमन्दस्मितं तं रामं सरसीरुहाक्षममलं सीतासमेतं भजे वैदेहीकुचमण्डलाग्रविलसन् माणिक्यहस्ताम्बुजं सञ्जत्कङ्कणहारनूपुरलसत् केयूरहारान्वितं दिव्यश्रीमणिकुण्डलोज्ज्वलमखा भूषासहस्रान्वितं वीरश्री रघुपुङ्गवं गुणनिधिं सीतासमेतं भजे वैदेहीकुचमण्डलोपरि लसन् माणिक्यहारावली मध्यस्थं नवनीतकोमलरुचिं नीलोद्बलश्यामलं गन्धर्वायुतकोटिसुन्दरतनुं पूर्णेन्दुबिम्बाननं कौसल्याकुलभूषणं रघुपतिं सीतासमेतं भजे दिव्यारण्ययतीन्द्रनामनकरे मध्ये मकामण्डले स्वर्णस्तम्भसहस्रचोडसयुते मन्दारमूलाश्रिते नानारत्नविचित्रनिर्मलमखा सिंहासने संस्थितं सीतालक्ष्मणसेवितं रघुपतिं सीतासमेतं भजे कस्तूरीतिलकं गभीन्द्रहरणं कारुण्यवारानिधिं क्षीराम्बोधिसुतामुखाब्ज मधुपं कल्याणसम्पन्नितं कौसल्यानयनोत्सुकं कविवर त्राणं मगापौरुषं कौमारप्रियम् अर्ककोटिशतृशं सीतासमेतं भजे विद्युत्कोटिदिवाकरद्युतिनिपं श्रीकौस्तुभालङ्कृतं योगीन्द्रैः सनकादिभिः परिवृतं कैलासनाद प्रियं मुक्तारत्नकिरीटकुण्डलधरं क्रैवेयहारान्वितं वैदेहीकुचसन्निवासमनिशं सीतासमेतं भजे मेघश्यामलमम्बुजातनयनं विस्तीर्णवक्षस्थलं बाहुद्वन्द्वविराजितं सुवदनं शोणाङ्घ्रिभङ्गेरुकं
नानारत्नविचित्रभूषणयुतं कोदण्डबाणाङ्कितं त्रैलोक्यप्रतिमानसुन्दरतनुं सीतासमेतं भजे वैदेहीयुतवामभागमतुलं वन्तारुमन्तारकं वन्दे प्रस्तुतकीर्तिवासिदतरु छायानुकारीप्रभं वैदेहीकुचकुङ्कुमाङ्कितमगो आस्कमगाभूषणं वेदान्तैरुपगीयमानमशकृत् सीतासमेतं भजे देवानां हितकारणेन भुवने धृत्वावतारं ध्रुवं रामं कौशिकयज्ञविघ्नतलनं तत्ताडकासंहरं नित्यं गौतमपत्नीशापतलन श्रीपादरेणुं शुभं शम्भोरुत्कटचापखण्डनमगा सत्वं भजे राघवं श्रीरामं नवरत्नकुण्डलधरं श्रीरामरक्षामणि श्रीरामं च सहस्रभानुशत्रुषं श्रीरामचन्द्रोदयं श्रीरामं श्रुतकीर्तिमाकरमकं श्रीराममुक्तिप्रदं श्रीरामं रघुनन्दनं भयहरं श्रीरामचन्द्रं भजे राममिन्दिवरश्यामं राजीवायतलोचनं जाकोशनिर्जितारातिं जानकीरमणं भजे दीर्घबाहुमरविन्दलोचनं दीनवत्सलम् अनाथरक्षकं दीक्षितं सकलरोगरक्षणे दैवतं दशरथात्मजं भजे प्रातस्मरामि रघुनाथमुखारविन्दं मन्दस्मितं मधुरभाषि विशालबालं कर्णावलं विचलकुण्डलगण्डभागं कर्णान्तदीर्घनयनं नयनाभिरामं प्रातर्भजामि रघुनाथकरारविन्दं रक्षोगणाय भयतं वरदं निजेप्यक यत्र च संसदि विभित्य महेश चापं सीताकरग्रहणमङ्गलमाभसत्यक प्रातर्नमामि रघुनाथपदारविन्दं पद्माङ्कुशादिशुभरेखसुपावगं च योगीन्द्रमानसमधुव्रतसेव्यमानं शापाभगं सपदि गौतमधर्मपत्न्या प्रातर्वदामि वचसा रघुनाथ राम वाग्दोषहारि सकलं कलुषं निगन्तृ यत्पार्वती स्वपतिना सह भोक्तुकामा प्रीत्या सहस्रहरिनाम समं जजाप प्रातस्त्रये श्रुतिनुतं रघुनाथमूर्तिं
नीलाम्बुदोत्पलसितेतररत्नदीलम् आमुक्तमौक्तिकविशेषविभूषणाट्यां ध्यायां समस्तमुनिभिर्निजभृत्यमुक्त्यैः रघुकुलवरनाथो जानकी प्राणनाथक पितृवचन विदाता कीशराज्यप्रदाता प्रदिनिसि सरनास प्राप्त राज्यप्रवेशो विहित भुवनरक्षक पादुपद्माय दाक्षक कुवलयदलनीलः पीतवासास्मि दास्यो विविधरुचिरभूषा भूषितो दिव्यमूर्तिः दशरथकुलनाथो जानकी प्राणनाथो निवसतु मम चित्ते सर्वदा रामचन्द्रक जयतु जयतु रामो जानकी वल्लभोऽयं जयतु जयतु राम चन्द्रचूडाचिदाङ्घ्री जयतु जयतु वाणी नादनाद परात्मा जयतु जयतु रामो अनादनाद कृपालुः वदतु वदतु वाणी राम रामेति नित्यं जयतु जयतु नित्यं रामपादारविन्दं नमद नमद देकं संततं रामचन्द्रं न भवतु मम पापं जन्म जन्मान्तरेषु वदतु वदतु वाणी राम रामेति नित्यं जयतु जयतु चित्तं रामपादारविन्दं नमद नमद देहं संततं रामचन्द्रं न भवतु मम पापं जन्म जन्मान्तरेषु आनन्तरूपं वरदं प्रसन्नं सिंहेक्षणं सेवक पारिजातं नीलोत्पलाङ्गं भुवनैकमित्रं रामं भजे राघव रामचन्द्रं लङ्काविरामं रणरङ्गभीमं राजीवनेत्रं रघुवंशमित्रं कारुण्यमूर्तिं करुणाप्रभूतिं श्रीरामचन्द्रं चरणं प्रपद्ये सुग्रीवमित्रं परमं पवित्रं सीताकलत्रं नवहेमसूत्रं कारुण्यपात्रं सदभद्रनेत्रं श्रीरामचन्द्रं शिरसा नमामि श्रीराघवेति रमणेति रघुत्वहेति रामेति रावणहरेति रमातवेति साकेतनाद सुमुखेति च सुव्रतेति वाणी सदा वदतु राम हरे हरेति श्रीरामनामामृतमन्त्रबीजं सञ्जीवनं चेन् मनसि प्रदिष्टं हालाहलं वा प्रलयानलं वा मृत्योर्मुखं वा विदधीकरोति किं योगशास्त्रैः किमशेषविद्या किं यागगङ्गादिविशेषतीर्थैः किं ब्रह्मचर्याश्रमसञ्जरेण भक्तिर्न चेते रघुवंशकीर्त्याम् इदं शरीरं स्थलसन्ति सर्जरं वदत्यवश्यं परिणामपेशलं किमौषधं पृच्छसि मूढदुर्मते निरामयं राम कथामृतं पिब हे रामभद्राश्रय हे कृपालो हे भक्तलोकैक शरण्यमूर्ते पुनीहि मां त्वच्चरणारविन्दं जगत्पवित्रं शरणं ममास्तु नीलाप्रदेगनिखिलेश जगन्निवास राजीवनेत्र रमणीय गुणाभिराम
श्रीरामदैत्यकुलमर्दन रामचन्द्र त्वत्पादपद्ममनिशं कलयामि चित्ते श्रीरामचन्द्र करुणाकर दीनबन्धो सीतासमेत परदाग्रज राघवेश्य पापातिपञ्जन भयादुर दीनबन्धो पापाम्बुदौ पतितमुद्धर मामनाथम् इन्दीवरदलश्यामम् इन्दुकोटिनिपाननं गन्धर्पकोटिलावण्यं वन्देहं रघुनन्दनम् इन्दीवरदलश्यामम् इन्दुकोटिनिपाननं गन्धर्पकोटिलावण्यं वन्देहं रघुनन्दनम् इति श्रीबोधेन्द्र सरस्वतीकृत श्रीरामकर्णामृतं सम्पूर्णम्।